चैनल को सब्सक्राइब कर कब है मैं हेलो गाइस, कैसे हैं? मैं यस नागपुरी। तो हमारा स्वागत है हमारे चैनल क्री1 नागपुरी में। तो यार वीडियो सोमवार के आवे वाला है, वेट खत्म हो चुकलक और एखन हमारा कुछ टीम मेंबर सबसे मिला थोड़े मन के और वीडियो सोमवार के आवे वाला है। खास करके कोई चीज़ के पता गुला जाता हो वैलेंटाइन से तनी एक दिन बादे छोड़ थी यार, माइंड ना करवा के हो। तो वीडियो माने चैनल के जे सब्सक्राइब कर जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर देवा। का कर था भाई के सपोर्ट करा, भाई के चैनल के सपोर्ट करा और हमारे जितना ग्रुप मेंबर है कम तोरे सबसे मिलामू। तो चला वीडियो में मिलाओ। तो चला तोरे मैं देखा था अपन ग्रुप मेंबर मन के। तो ठीक ठाक रेडी चला था तो वीडियो कर रेडी पूरा दमदार। राकेश कैसन रेडी है इससे वीडियो ले? परवीन पूरा एकदम। भरत कैसन वीडियो का लेकिन रेडी है तो पूरा ज्वार सबके वीडियो का लेकिन रेडी है? हाँ रेडी हम सबके ज्वार। वीडियो एक बोला है सोमवार के रेडी है तो? हाँ मैं तो रेडी हूँ, मैं तो बहुत खुशी हूँ। सोमवार के छोड़े पड़ी भाई। चैनल को सब्सक्राइब कर कब है मैं चैनल का सब्सक्राइब कर का तभी बहुत खुशी बढ़ा दे। तो इमन हमारे छोटे छोटे मेंबर मन ही हमारे ग्रुप कर छोटे छोटे जैसे इगो भी राहुल दियो जन का नाम राहुल के छोटे छोटे मेंबर ही का। और हमें देखा देती हमें प्रैक्टिस कौन जन करेला, हमें ई घास में प्रैक्टिस करेला। ई घास में हमारे जितना है एक घास में प्रैक्टिस करेला और ए का कहना हमें डायमंड पार्क में प्रैक्टिस करेला टाउनशिप में और हियाँ में प्रैक्टिस करेला दिल्ली हमें। तो हमारे जितना मेहनत है वो तोहरे के वीडियो में दिख जाए। बस सोमवार का वेट करा और चैनल के जे सब्सक्राइब नहीं करा जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दवा। और एक बार भाई सब ग्रुप का एक बार चैनल के सब्सक्राइब कर का चैनल के ग्रुप चिल्ला के कहा। हाय दोस्तों, वीडियो का लाइक करवा, शेयर करवा, सब्सक्राइब। बस वीडियो के तनिक सपोर्ट दिखावा यार, बहुत मेहनत लगी वीडियो में। हमार बहुत टीम मेंबर मना का थी, बहुत सारा प्रॉब्लम्स माने फेस करे पड़ल हमके भी। और उस हिसाब से जैसे कि हमारी करियो कर बहुत तकलीफ होल ओकरा बाहर का थी तो कुछ माने प्रॉब्लम है ओकर, लेकिन उनको 3-4 दिन को क्लास है नहीं पलक फिर भी है जो इतना मेहनत करे से हिसाब से ओके भी तनिक सपोर्ट देखाबा ओकर नाम के भारत करियो। सब रेडी रहबा सांझी वीडियो आवी।